जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में सब झन के स्वागत है संगवारी हो। जैसे कि आप मन ला पता है कि आज हरे राखी, राखी हरे तो अभी नहाए वहाए नहीं हवं, तो नहाए के बाद राखी बांधे बर जाबो, तो आप मन ला देखात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अब नहा वहा के आगे, लेकिन तैयार होइच नहीं हवं, बस कपड़ा बस ला पहने हूँ। वहाँ भैया मन राखी बांधे बर, काबर कि ओमन जाबो कहत हे अपन ससुराल। तो हमन अब एक एक करके मैं मोर बहिनी बांधे हवं राखी। राखी देखो, अभी हमन आरती करत हन, तीनों भैया बैठे हवे, हमन तीनों भैया बैठे हे, देखो तिलक, राखी बांधे बर तीनों भैया ले चलो, तिलक बना और करे हन। ओकर बाद मैं छोटे भैया बांधे हूँ, काबर कि मैं छोटे हरव, अउ मोर बहिनी बड़े बांधे हवे बड़े भैया ला, काबर कि वो मोर बड़े बहिनी हरे। अभी मैं अंजला बहिनी ला भी बांधे हवं संगवारी हो। ओकर बाद मोर बहिनी मन हम रानू, मतलब मोर बहिनी मन भी बांधे हवं, अउ मन भी करत हवं। ओकर बाद हमन भाभी राखी बना हन, आप मन ला पता होही, हमन भाभी मन ला भी बांधथन, हमन ह पैदा बना के करे हवन भाभी मन ला। फिर एक मन चुंदी तिलक, हमन खड़े रहिस हवय तीनों झन। ओकर बाद हमन हाथ में भुलकाए हवन संगवारी हो, जैसे नाप रहिसे ओकर हिसाब से। तो संगवारी हो, हमन का पहना है, मतलब राखी बांधे हवन या फिर पहना है, काबर कि चूड़ी वाले राखी बना हन हमन ह, तो पहना है ना, वो पहना तो सटक गया हवय मेरा हाथ में, नहीं घुस रहा था का। तो संगवारी हो, अभी हमन ताने पहना है, अब छोटे भाभी राखी, मतलब पहना है, तो घुसरे में घुसा दिले ओकर हाथ में। हाँ, भाभी वो भैया के हाथ में पैसा ले लिए एकर मन से कहिके। तहन हमन ला देखो, तीनों झन के राखी कैसे दिखत हवय। भाभी मन बहुत पसंद करे हवय कि बहुत मस्त दिखत हवय ऐसे करके। त ओकर बाद एमन भैया मन राखी बांधत रहिस हवय। ओकर बाद भैया ह ले ले लगे हमर मन के, एला देख के हमन के मन गदगद गदगद होइस हवय। हाथ में मतलब कपड़ा मिल गइस, कपड़ा मिल गइस, काय वाला कपड़ा देखे होता है। इसलिए मन भाभी मन ला बांधत हवय। ऐसे करके मन के भाभी मन राखी से। फिर हमन ह थोकरा देखा के हाय हाय कर दे हमन ह। अगर आप लाइक सब्सक्राइब कर दो, साथ में संगवारी हो हमन ह। कर दे। तो संगवारी हो, हमन अभी सब राखी बांध के निकलत हवन। सब चला, सब कोई अपन अपन मइके चल दिस भैया। अब सब जन अपन अपन गिफ्ट दिखाओ। ए, दे, दे। हमरा कोनो नहीं दे। हाँ, हमर चाची कोनो नहीं दे, तेरी साग है चाची है। मोर बेटी मन दीही। हमर साउथ के हीरो दिखात हूँ, मतलब जल्द मिलवात हूँ मैं, हाँ। देखो संगवारी हो, आई दे, ए हरे मोर चाचा, मस्त दिखथे, अभी तैयार नहीं होए हवे, तैयार नहीं होए। हीरो फैल है एकर सामने। संगवारी हो, एदे हमर बुआ ह चाचा ल बांध रहे हवय, बांधत हवय। अउ बुआ एकदम स्पेशल वाले लाए हाथ मिठाई। संगवारी हो, अभी हमन जाथन पारा भैया मन ला बांधे बर राखी। देखो, कैसे दिखा दो कि फोटो दिखाओ कहा थे। तैयार हो एकदम बढ़िया। हाँ, सब झन तो हो। मोला देख लो संगवारी हो, संगवारी हो, मोला देख लो मैं कैसे दिखत हूँ, बाकी एकर मन के देखो, देख दीदी ला। कैसे दिखत हो? कमेंट में बताओ कैसे दिखत हो। अब कहाँ है वो दे, पाला समारत हे, वही दे, वही दे, वही दे, लुकात हे। ले ना बांध। चलो ना, आरती करो ना। अच्छा, ये दे, हमर टिकन भैया, आप मन तो जानते हो। संगवारी हो, तन्नू दीदी अब आऊ बार वहाँ चांदी के ले, ये दे। नजरबंद वाला राखी हरे, वो कहा चांदी वाला हरे करके बेचारा लुढ़ा के दे दे। अउ ये दीदी सोना के दिखा तो, सोना के राखी ला। ये सोना के होगे पहले यहाँ, ते करीबन 55,000 के सिखा दीजिए। हाँ, 55,000 के हरे संगवारी। ये दे, मैं सोना के राखी ले हूँ। ये दे सोना के राखी संगवारी। अच्छा से तो देखा मोटी, गणेश भगवान वाला हरे संगवारी हो दे। कैसे लगे बताओ? चलो। का बोले हो आप, मैं ना बोल सकता हूँ। कपारी। हमारे बैग में बैग दिखा तो। ए, आधा के बेटा कटोरी देखो यार। 2 साल बाद होही एकर शादी, अगर हो डिमरा लड़की, तब बताऊ। अभी 2 नहीं बजे। तो संगवारी हो, लेकिन यहाँ खाए जावत हवे, कटोरी धर के भाई बैठे, लेकिन खाए जाते हो। खाली यदि जाई पिछवाड़ा में से करे कहा दो। संगवारी हो, दे तन्नू दीदी अउ खुशबू दीदी बांधत हे। वाह, पूजा करेंगे कल। बस, 100 रुपया में नहीं चले। उसमें लगा जाथे पगला। बर्थडे नहीं करती। धुंधला दीदी कैमरा। ए दे। है कि ना? संगवारी हो, दू दू ठन मिठाई खा दिस मोर भाई के। मैं हाँ, वो वीडियो बनात रहूँ ना, मैं वीडियो बनात रहूँ, खात रहिस, बंद रहिस कैमरा। सदा खुश रहो। संगवारी हो, वहाँ दे। संगवारी हो दे, हमर बंटी भैया यहाँ, ये बंटी भैया बाहर थे, ये दीदी मन ह। अब हमर भैया के शादी के हे, देखत रहे दे भैया, वही राखी बांधत हन, भैया के शादी के एल्बम जो भी हो, वही हरे। आज करना बनी देख के। संगवारी हो, हमर मन के पूरा हालत खराब हो गया, घूम घूम के जरवाला, का बताऊं। नहीं करके जाओ संगवारी हो। संगवारी हो दे, रात के 8:30 होवत हो दे, अउ ये दे बांधत हे। पूरा है? एक पैसा नहीं है। हाँ दे। 1 पैसा का, 2 पैसा का, बहुत पैसा। एक पैसा नहीं है बाबू। आओ, धरो भाई, ये संग करता। हेलो। एमन कलेक्टर हे, एमन सेठ हे, बहुत पैसा हे, ले लेबे। अच्छा, हो, सेठ मन तीर। आई, टमाटर के थोड़ा सा दे दे, बड़ा मत दे दे। आई भी मुंह कलोई। वाह, वाह, नहीं है। हाँ, बस। अरे, सर, माफी कर, माफी, बेटा, बेटा। ये कैसे, कौन से में राखी है? बेटा, बस। निकले मत। हमें भजिया खवा दो, बेटा, मतलब। ये अलग अलग है, मांगते ना भजिया ले। मैं क्या खाने वाले हूँ? मिर्ची? रसगुल्ला खवा, दूध पिवा रहा। खाबो ना का? इधर रख देना। अमित नहीं हो। संगवारी देखो, यही स्पेशल हम आज मार्केट बाजार गए हवन, तो हमारे भाई वाला हम, ये भजिया तो एक खवा था मैं। चलो, खाना चाहिए ना। ये मगर हम ला, अब ये हमारे मांगो तो कुछ नहीं। सब खाना भाई मिल जाना, सब खाना भूल रहे। चटनी कहाँ तो? नहीं रे। भजिया खवा चटनी। नान दो मिर्चा घोर के। वो दिन भर खाए नहीं है, एक जुआर के खाए, ओतके टाइम के खाए हुए हो तो चितिया जाही, आए भी नहीं सकती। राखी बांधे, राखी बांधे, बने देखो सके। संगवारी मन कैसे आदमी है कि मीठा चीज खवाथे ना, भजिया खवाथे, पर भाई, भाई, हमारे भाई मन उसने कैसे खाना, हमारे भाई मतलब मदर से ही रखो, मदर वाला नहीं। ये देखा, कैसे बोला नहीं है। काकर घर के? ए संगवारी मन भजिया खावत हे। अरे। सब छोड़ छोड़ के ये तेला अभी बांधत संगवारी हो। ए दे संगवारी हो, ए दे बंधा हे। संगवारी हो अभी तक ले बंधाइच नहीं है, ए दे बांधत हे। ले ना पियान। संगवारी हो, एमन पाँव परवाए बर, पाँव परवाए बर लाइन लगे। खुश। संगवारी हो तनु। संगवारी हो, देखो, एमे खा के भी मीठा मीठा पैसा मिलता और कुछ नहीं मिला। हमर चाची दूरिया ले दो के एकदम मुस्कुराए जाथे। ये देखे तो लगा पैसा निकालत हे। अरे, 500 दे दो। नहीं बेटा, ऐसे करना जी। नहीं। दे दे, 10 रुपया दे दे, दे दे, राखी बांध दे। देवी बता रे, का खा? रसगुल्ला, पैसा देबे दादी ला। का खा, मोर बहिनी मन राखी बांधी, दीदी मन। चॉकलेट दो, दुकान खुल के का मम्मा, ओकर बाद पैसा दो, अच्छा दे दादी ला। और देना मम्मा, पैसा। छोटे सा दे, बारहवें का मोला देबे, ठीक है? बारहवें कमाबे तब। संगवारी हो, अब सब झन राखी वाखी बांध के हमन बैठे हवन। हमर ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट में बताओ संगवारी हो, तो लाइक शेयर कमेंट सब करो। तो मिलते हैं।